मन के संतराम कुछ बोलना चाहत हा। देख सकत हा पूरा डबरी हवे, एमा मच्छी धरबो अभी हमन, पूरा सरिया वरिया लेके आयन कते, अउ माचिस में पूरा भूंज के खाबो ओला मार के। एमन देखा ओदे पूरा का का सोचत हवे, कोन जाने का देवा। दोस्ती हो मैं एक ठा पा मैं अच्छा खाए अकेला अकेला का देवा, तेकर मैं भागत हूँ, मन वही हवय, वही दे, मैं चुपचाप खाए ला, हमन मस्त मजा आ सकता। तो हमन के लोकेशन में हमन आ गे हवन। ए दे मछली धरे वाला आज वीडियो शूट करबो। देख सकत हो गाइस, हमन के जाली देख सकत हो, फुली जाली। ए दे हबीबी, हबीबी कछु कहा ना हो। यहाँ पे मछली धरने आती मैं दुबई से। ए देखो, सब झन रेडी हे, ए दे आ गे हन मछली धरे। ए देखो, ये हबीबी, कैम टू छत्तीसगढ़। ए दे हमके कैमरा में सब रेडी हे, सामान वामान जो भी लगथे। अउ दे नीलमणि मछली धरे पेल दे हवय। अरे एक ठो मछली पाए हन, हड़बड़ात हे। ओपसी। दोस्ती हो, बहुत ज्यादा बारिश होइस, ओकरे वजह से हमन एमे रुके रहे हवन। शूट हमन के कंप्लीट नहीं हो पाए, सबके सब भींग गए हवन, फील गए हवन, जो भी है पूरा बारिश की वजह से। अब ये दे आवा पगलू ला आप मन ला मैं बतात हवं, संत राम जेकर नाम है, एक कछु लेके आत हेवय। ये का धरे हे बस? का धरे हस यार? मच्छी, खोक्सी, खोक्सी। बता। ये दे। ए दादा, जबड़ मच्छी पाए हस यार, कहाँ मेर पाए हस? ए, वो जो धरत रहे यार। ए। हाँ, बेचा जाके मैं तो। जा, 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 बेच, बेच। सुस्की कहीं, हाँ। जा, सुस्की कर। देख सकत हव, सबके सब बैठे हवन, बारिश में, पूरा बारिश में भीग गए हवन। ए पकलू जबड़ मच्छी पा गए हे। अउ बता तो, एक ठो बोरे हुए हे। हेवा, हेवा, एक ठन हे, बताओ, बताओ। हाँ, कैसे? ये देख सकत हा? ए। अउ मऊ हे कत्ता कन, अउ कांटा वाला के मैं निकाला था। ठीक, ठीक। हो तो उनके फोन में गड़ सकत हे, में गड़ सकत हे, में गड़ सकत हे। देखा दे व्यू हन के दे, जाली लगाए हवन। मछली ला हमन साग रांध के खाबो। एकर में कुछ नहीं फेंका दे, मुड़ा में। कुछ नहीं फेंका, नीलमणि का मतलब वही चे, जाने रखे। कौन सा जगह है, तुमन कमेंट में बतावा। ये डबरी है, धन तरिया है, धन अउ का का कथे, तुमन बताहा कमेंट में का जगह है तेला। तो बने रहा वीडियो में कदवा। ये चैहाबो, यहाँ वो कर देखा थन। तो सब बैठे अभी कैमरा से मेरा लोग तो यही कदवा। फिर मच्छी धरबो इधर भी थोकन देर बाद। हमन मच्छी पा रहे हवन, तेला मांगत रहिस हे, लेकिन हमन नहीं देहेन, काबर कि नहीं देहेन, अउ का है। अहन तो जात हवन, लोकेशन चेंज, गोड़ ला पूरा लाटा धर दे, पानी अलकर गिरे हे, मोर मोबाइल में फोन आत हे एक ठन मा। अब दोस्तों, वीडियो बना के हमन जाथन घर। देख सकत ह, पूरा चिखला लाटा, पूरा चप्पल अपन पर गे। अब गोड़ हाथ धो के जाबो घर कदवा। अभी अउ कत्ता बजे थे? 3:30 हो गए कदे, 7 बजे के आए रहे, 3:30 बजे जाथन कदवा। अउ चप्पल अपन पूरा गोड़ हाथ धो के जाथन। चप्पल पूरा लाटा साटा हो गइस हे, तभी धोइस हे कदवा। त गाइस, हमन देख सकत पूरा भींज गए हवन बारिश में, अउ वीडियो ला बना दे रहे। त कंप्लीट हो गए, समझा? देखा। अब जाथन। घर में जाबो। कहाँ जाबे तैं रे? घर जाबो, कहाँ जाबो? हैं? घर जाबो। घर। आथन घर धीरे धीरे। नीलमणि कुछ बोलना चाहत हो? नीलमणि कुछ बोलना चाहत हो? का दृश्य बुजाद, का दृश्य बुजाद, का दृश्य बुजाद। हमें तो नहीं। भाई। पूरा पानी गिरे हे त पूरा चिखला हो गए, भींजा कदवा। त हमन के गोड़ ला लाटा साटा धर दिही। अब इतनी धीरे जाबो रेंगत रेंगत। धीरे धीरे मैं बल जात हूँ, मन बल जात हे। का के घर होती है, मोर घर होती है। तेकरे मजा की ओर बढ़त हवन। चप्पल हेरे हैं कदवा, लाटा साटा धरही ता। अब खेत में जात हन, राकेश उतरत हे। अब जात हवन कदवा। अब अभी नींद बढ़िया फेंका रहिस हे, मेर गोड़ हाथ टूट सकत रहिस हे, कुछ भी सकत रहिस हे। देख सकत हा, दूजे सिकारी आत मच्छी धर के। अब जाके ना स्पेशल धरे, धरे। अब पूरा दू ठो सवाल पाए हैं। तो गाइस, हम लोग इतना बड़े शिकारी हो गए हैं, देख सकते हैं कितना मछली मिला है हम लोग को। अभी घर जाएंगे, फुल मस्ती में इसको बना के खाएंगे। अउ बिलई धन मच्छी हे का? ए, एमा मुसवा हवय। ए, मुसवा हे? हाँ ता। अउ कोड़ा कोड़ा सुना हे? कोकड़ा ना, ये दऊ नहीं फंदिस यार। नहीं फंदिस आज? नहीं फंदिस हो संतराम। ए, ले हुआ था।